तोखे मालूम सबकी। अस्सलाम वालेकुम दोस्तों, प्रोग्राम नई टई साण करे माया जो मेज़बान फ़हीम जया पुटो मूंसां गॾु स्टूडियो इंजीनियर आहे अब्दुल मजीद कट्रोहर, जॾहिं त हिन प्रोग्राम जो पेशकार आहे प्रोड्यूसर नज़ीर अहमद गिलाल। हमेशह जीअं नयूं बहारूं, नयूं उमंग ऐं नयूं दुआऊं अव्हां जे लाइ खणी आया आहियूं। जिते हुजो ख़ुशि हुजो, आबाद हुजो। हमेशह इहा कोशिशि रही आहे अव्हां ताईं अहिड़े क़िस्म जा सेगमेंट पहुचायूं, अहिड़े क़िस्म जी मालूमात पहुचायूं जंहिंसां तव्हांजे कैरियर में, तव्हांजे मुस्तक़बिल में अहिड़ी मालूमात तव्हां ताईं पहुचे जेका तव्हांजे न सिर्फ़ु निसाब में पर ज़िंदगी में बि हिकिड़ी तमामु वॾी मालूमात हुजे। अचो त अॼु तव्हांखे घुमायूं शाह अब्दुल लतीफ़ यूनिवर्सिटी। ऐं हा, शाह अब्दुल लतीफ़ यूनिवर्सिटी जा उहे रंग जेके बहार वांगुरु आहिनि। हीउ उहो इदारो आहे जेको रोशन राह आहे, जेको मुस्तक़बिल आहे उन्हनि नौजवाननि जे लाइ जेके बिना ख़्वाब सोचे अॻिते वधनि था पिया। तालीम जेका इंसान जो बुनियादी हक़ आहे, जंहिंसां माण्हू अॻिते वधे थो पियो, ऐं उहा तालीम जंहिंसां शऊर पैदा थिए थो। बदकिस्मतीअ सां असांजे ज़हन में तालीम सिर्फ़ु रोज़गार खे चई वेंदी आहे, पर ईअं न आहे। तालीम इंसान खे इंसान बणाए थी, इंसान खे ॿुधाए थी त हुन में केतिरी क़ाबिलियत आहे, हुन ज़िंदगी में केतिरियूं हुन वटि उहे शयूं आहिनि जेके ख़ुदा जो ॾिनल तोहफ़ो आहे, गॉड गिफ्टेड जेके चयो वञे थो। अॼु उहे होनहार स्टूडेंट जेके कुझु सोचणु चाहिनि था, कुझु करणु चाहिनि था, रेडियो पाकिस्तान ख़ैरपुर हमेशह इहा कोशिशि कई आहे त उन्हनि नए टैलेंट खे, नवनि नौजवाननि खे, उहे असांजूं फीमेल हुजनि या मेल, उन्हनि खे उहो प्लेटफॉर्म मुहैया कजे जंहिं ते हू पंहिंजो टैलेंट ॾेखारनि। उहो सदाकारी में हुजे, अदब में हुजे, फाइन आर्ट में हुजे, म्यूज़िक में हुजे या तालीम में। अॼु अहिड़ी होनहार तालिबा सां तव्हांजी कचेरी कराईंदासीं। ऐं हा, इहो सिलसिलो जारी हूंदो। अचो त मिलूं था, ॾाढी होनहार स्टूडेंट आहे, उन खां पुछूं था उनजो एक्सपीरियंस शाह अब्दुल लतीफ़ यूनिवर्सिटी में पढ़ण जो, ऐं उन खां इहो बि पुछंदासीं त छा मयार आहे हिते तालीम जो ऐं हुननि छा पिरायो आहे। नालो सानिया जावेद फ्रॉम पब्लिक एडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेंट। डिपार्टमेंट थर्ड ईयर जी शागिर्दियाणी आहियां। हिते शाह अब्दुल लतीफ़ यूनिवर्सिटी में असांजो 2 सालनि जो जर्नी इलाही सुठी गुज़री। इलाही कुझु असां हुन मां सिखियो ऐं इलाही कुझु पिरायो। कहिड़ा कहिड़ा शोबा आहिनि तव्हां वटि जेके तव्हां पढ़ो थियूं? हिन यूनिवर्सिटी में असां वटि कंप्यूटर साइंस डिपार्टमेंट, बिज़नेस एडमिनिस्ट्रेशन, पब्लिक एडमिनिस्ट्रेशन, इंग्लिश, सिंधी, उर्दू सभु डिपार्टमेंट आहिनि जंहिंमें असां पंहिंजी तालीम पिराए सघूं था ऐं हुन में पढ़ी सघूं था। अच्छा, जेके तव्हां ताईं टीचर तालीम पहुचाइनि था पिया, जेके तव्हांखे पढ़ाइनि था, उन्हनि जो पढ़ाइणु तव्हांखे कीअं लॻो ऐं उहो तव्हांजे लाइ कीअं आसानी पैदा थी त लतीफ़ यूनिवर्सिटी खे तव्हां जारी रखियो? हिते जेके टीचर्स पढ़ाइनि था उन्हनि जो पढ़ाइणु इलाही सुठो हुयो ऐं असांखे सम्झ अचे पियो, इन करे असां हिते पढ़ूं था। अच्छा, मुआशिरे में ॾिठो वेंदो आहे त औरतुनि जी तालीम इलाही जेका आहे त ॾुखियाई हूंदी आहे, घरां हुनजी परमिशन मिलणु या ख़ानदानी तौर ते। तव्हांखे त काई अहिड़ी तकलीफ़ न थी? न, मूंखे काई अहिड़ी तकलीफ़ न थी हिन यूनिवर्सिटी में। अच्छा, उहे जेके छोकिरियूं आहिनि जेके अॻिते वधण थियूं चाहिनि पियूं, तालीम हासिलु करणु थियूं चाहिनि, त उन्हनि खे कुझु ॿुधायो त हू कीअं अॻिते अचनि, यूनिवर्सिटी में कीअं अचनि ऐं कीअं पंहिंजी तालीम पिराइनि। जेके नयूं छोकिरियूं आहिनि जेके यूनिवर्सिटी अचणु चाहिनि थियूं, जंहिंजो ख़्वाबु आहे पढ़णु, अॻिते पढ़णु, उन्हनि खे मौक़ो नथो मिली सघे, त उन्हनि खे खपे त पंहिंजे घर वारनि खे कनि त उहे जीअं हिते यूनिवर्सिटी में आराम सां जीअं यूनिवर्सिटी में अची सघनि ऐं पढ़ी सघनि, पंहिंजो इल्मु पिराए सघनि ऐं अॻिते तरक़ी करे सघनि। अच्छा, इहो ॿुधायो केतिरियूं होशियारु आहियो भला तव्हां मां टीचर्स जेके आहिनि केतिरा मुतमइन? टीचर्स हाणे उहा टीचर्स खे ख़बर पए केतिरो शागिर्द त पाण भला इहो ॿुधायो तव्हां केतिरियूं सप्लियूं रखियूं?
हिकिड़ी न लॻी आहे माना ठीकु आहे हिन में माण्हू इम्प्रूवमेंट कंदो आहे ऐं मूंखे यकीन आहे कि तव्हां अञा वधीक जोश जज़्बे सां हिननि शयुनि खे ॾींदो जंहिं शोबे में तव्हां आहियो जंहिं डिपार्टमेंट में तव्हां आहियो उन में जेके मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा सब्जेक्ट पढ़ाया था वञनि उन्हनि जे बारे में ॿुधायो नौजवाननि खे पब्लिक एडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेंट में जेके सब्जेक्ट आहिनि पब्लिक एडमिनिस्ट्रेशन आहे पब्लिक पॉलिसी आहे वर्ल्ड सिविलाइजेशन आहे उन खां पोइ आहे मैनेजमेंट मार्केटिंग HRM इहे इलाही सब्जेक्ट आहिनि जंहिंमें अॻिते हली असांखे मतिलबु मार्केटिंग में या कंहिं बि ऑर्गेनाइजेशन में एडमिनिस्ट्रेशन में इज़ीली असां कमु करे सघूं था छा सोचियो अथव जॾहिं पास आउट थींदव हितां उन खां पोइ छा करण जो सोचियो अथव जॉब छा में कंहिं बि एडमिनिस्ट्रेशन में कंहिं बि HR में या किथे बि मतिलबु मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा जेके सेक्टर आहिनि तव्हांजी डिग्री सां वाबस्ता तव्हां उन्हनि में जेको आहे न शाह अब्दुल लतीफ़ यूनिवर्सिटी जॾहिं तव्हां इन्हनि में दाख़िला वरिती कहिड़ी ॻाल्हि तव्हांखे वणी हिन यूनिवर्सिटी जी त मां हिते तालीम पिरायां शाह अब्दुल लतीफ़ यूनिवर्सिटी हिकिड़ो त इज़ी टू रीच हुई असां आराम सां हिते अची सघूं था ॿियनि यूनिवर्सिटियुनि में असां हेॾो आराम सां नथा वञूं ऐं हितां जो माहौल बि सुठो आहे तमामु घणी तव्हांजी महिरबानी तव्हां ॾाढा सुठा ख़्यालात पहुचाया ऐं मूंखे यकीन आहे उहे जेके ख़वातीन आहिनि जेके शागिर्दियाणियूं आहिनि उन्हनि ताईं पहुचनि जिन खे बि ज़हन में अञा कुझु सुवाल हूंदा त कीअं यूनिवर्सिटी ताईं पहुचजे हिते जेको शाह अब्दुल लतीफ़ यूनिवर्सिटी जो स्कोप आहे उहो हिन वक़्तु तमामु ज़बरदस्त क़िस्म जो आहे ख़ासि करे मां त पंहिंजे हर प्रोग्राम में फीमेल जी तालीम ते तवजह ॾींदो आहियां त उन्हनि खे ख़ुदा तालीम ॾियारियो उन्हनि खे तालीम जे ज़ेवर ॾियो जीअं हू अॻिते वधनि हिकिड़ी औरत पढ़ंदी आहे त पूरो ख़ानदान पढ़ंदो आहे इन जे करे पंहिंजे ॿारनि ते जीअं पंहिंजी औलाद पुटनि ते तवजह ॾियो तीअं ई नियाणियुनि ते बि तवजह ॾियो ऐं जॾहिं तव्हां नियाणियुनि ते तवजह ॾींदव त तॾहिं तव्हां बहितरीनु वालदेन बि आहियो ऐं पंहिंजो हक़ बि अदा कंदव अहिड़ी सिलसिले जी कड़ी आहे ज़ाहिर आहे सभु ॿोलियूं असां जूं आहिनि ऐं उन्हनि ॿोलियुनि सां असांखे प्यारु आहे ऐं जॾहिं ॿोली जो ज़िक्र हूंदो आहे त रेडियो पाकिस्तान उहो ई ज़रियो आहे जे हमेशह मोटिवेट कयो आहे शागिर्दनि खे नौजवाननि खे ऐं मुख़्तलिफ़ शोबनि जे उन्हनि माण्हुनि खे जेके हमेशह अॻुभरा रहिया आहिनि अचो त हिकिड़ी ॿी शागिर्दियाणी आहे उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कयूं था मेरा ताल्लुक मीडिया डिपार्टमेंट से है। अच्छा ये बताएं कि आपने मीडिया के हवाले से क्या जाना क्या स्कोप है उसके बारे में हमें बताएं आजकल तो मुआशरे में स्कोप ही तकरीबन मीडिया का है क्योंकि तकरीबन सभी सोशल हैं आजकल और मीडिया यूज़ करते हैं सबको तकरीबन खबरें भी मीडिया से ही पता चलती रहती हैं न्यूज़ है हमारी और फिर हमारी वीडियोस वगैरह टिकटॉक्स हैं और क्या कहते हैं यूट्यूब्स हैं फेसबुक है जहाँ से हम लोग ये मीडिया के एक तरह से मीडिया ही है क्योंकि सोशल चीज़ें हैं यहाँ पर हम लोग जो चीज़ हम लोगों को ऐसे दिखा नहीं सकते वो हम मीडिया के जरिए बता सकते हैं उन्हें। अच्छा मुझे सब्जेक्ट के हवाले से बताएं कौन कौन से सब्जेक्ट हैं सबसे पहले तो हमारा है कहते हैं मीडिया व्लॉगिंग करती हूँ। अच्छा कितने बने आपके फैन फॉलोअर कितने मेरी 2K से अबव फैन फॉलोइंग है मतलब 3K हो गए हैं अब 3K से भी अबव चलेगा है टिकटॉक पे। ये जो आपको रेस्पॉन्स मिल रहा है इस हवाले से तो दिल तो खुश होती होगी जी बहुत दिल खुश होता है। अच्छा तो अब व्लॉग के अलावा आपने चाहा है कि मेरा अपना यूट्यूब करती होंगी उससे आपको क्या रिस्पांस मिला है रिस्पांस तो अभी तक पब्लिक का काफ़ी ज़्यादा पॉजिटिव है मेरे साथ। मैं कुछ ब्लॉगिंग वीडियोस डालती हूँ कुछ मैं इस्लामिक वीडियोस भी डालती हूँ कभी मेरा कोई एक कंटेंट नहीं है मेरा कंटेंट ये है कि मैं पहले एक्सप्लोर करती हूँ और मतलब लोगों को बताती भी हूँ कि इस जगह पे ये हुआ है और मतलब सारी उनको इन्फॉर्मेशन भी देती हूँ साथ के साथ ही और मेरी कुछ प्रमोशन वीडियोस भी होती हैं। तो मेरे ख्याल में कंटेंट तो एक ही रखना पड़ता है जो टिकटॉक भी वही हमें अप्रोच करता है कि आपका ये अगर होगा तभी आप वायरल होंगी तो आप तो मुख्तलिफ कर रही हैं क्या आप वो तीर तो नहीं चला रही हैं कि जहाँ पे लगा नहीं वो तीर नहीं है तकरीबन जो व्यूज़ आते हैं ना वो व्लॉगिंग पे आते हैं और जो मैं इन्फॉर्मेशन जो मेरी वीडियोस होती है ना उन पे बहुत अच्छे व्यूज़ आते हैं मेरे। यूट्यूब का इस्तेमाल कर रहे हैं आप बनाया है अपना यूट्यूब मैंने बनाया लेकिन वो अभी मैं इतना यूज़ नहीं कर रही अभी मैं जस्ट टिकटॉक पे हूँ और इंस्टाग्राम पे हूँ। अच्छा इनसे तो अभी पाकिस्तान में ज़्यादा इनकम जनरेट नहीं हो रही यूट्यूब से तो हो रही है तो आपका ख्याल यूट्यूब की तरफ क्यों नहीं गया की तरफ क्यों नहीं गया
यूट्यूब की तरफ इसलिए नहीं क्योंकि उधर अभी थोड़ा मैं चाह रही हूँ कि मैं अपनी पहले पब्लिक जमा कर लूँ अच्छी खासी टिकटॉक से और इनसे इंस्टाग्राम और फेसबुक वगैरह से। फेसबुक भी मैं स्टार्ट करी हूँ, मैंने बिल्कुल अभी न्यू स्टार्ट करी है। मैंने कहा पहले मैं इधर से पब्लिक जमा करूँगी, फिर उसके बाद मैं एक ही दफ़ा सबको बता के और यूट्यूब पर लेके जाऊँगी। अच्छा, माशरे में लड़कियों के लिए मुसीबत होती है टिकटॉक या यूट्यूब, ये वो, आपके लिए कोई परेशानी तो नहीं हुई? आपके पास बस इतना हो कि मतलब आप ना सेटिस्फाई कर सको लोगों को, जो है ना अपने फैमिली को भी समझा सको कि भाई मैं ये कर सकती हूँ। आप खुद सही होगी ना तो फिर मुआशरा भले कुछ भी बोलता रहे ना, किसी के बोलने से कुछ नहीं होता, आपको खुद सही होना चाहिए। और दूसरी बात ये भी है कि आपकी जो है सब्जेक्ट का एक हिस्सा है ये जी। चीज़ें, अगर ये चीज़ें होंगी तो जाहिर ही है एक एक्सपेरिमेंट भी होगा और आगे भी आप चल सकती हैं। तो आगे चल के क्या अपना चैनल खोलने का तो इरादा नहीं है आपका? चैनल तो मेरा ऑलरेडी है, लेकिन जो है ना आगे फिर मैं मीडिया में भी जाऊँगी, जाहिर सी बात है। जब पढ़ लूँ सब्जेक्ट तो आगे जाऊँगी, जाहिर सी बात है। और मीडिया आपके पास खुद चल के जो भी आई है? मीडिया बहुत शुक्रिया आपका।